बुद्धिजीवी होएंगे तब ना। अब बुद्धिजीवी यदि नहीं होंगे तब क्या होगा? तब तो वही हो जाएगा भाई, मनुष्य का शरीर पा लिए हैं अब पढ़े लिखे नहीं हैं, अब बेवकूफ के तरह घूम रहे हैं, है ना? एक किसान था, दो भाई था, किसान को दो लड़का था। ये हाँ है तुरंत, है ना? किसान को दो लड़का था। किसान एक बेटा, बड़का बेटा को पढ़ा करके मास्टर बना दिया, मास्टर हो गए, नौकरी हो गई, और रोज पढ़ाने के लिए जाते थे मोटरसाइकिल से, है ना? कहा कि एक ठोक नहीं पढ़ाएंगे, एक ठोक को गिरस्त बनाएंगे, हर जोतेगा, कुदाली चलाएगा, पानी पटाएगा, ठंडा में तो इधर तो उधर, है ना? बना दिया। मास्टर साहब तो अपना काम कर रहे हैं, आ वहां बिहार में लड़का सबकी टोली बैठ करके अभी चलता है खैनी तिरंगा, की हाल रे, की हाल रे भाई, कन्ना रे भाई, कहलकै धो भाई कुछ हो काल हम ससुरार जेबो तो जेबो। कहलकै अच्छा तहूँ जेबे, दो तो हमहूँ चलो जेबो, तो तहूँ रह हमहूँ चलो जेबो। ये मूर्खवा की कहै छै हमहूँ जेबो, आ ओकरो बियाह होलो छै नहीं है। मूर्खवा कहै छै हमहूँ जेबो ससुरार, हमहूँ जेबो। कहलकै अच्छा अयलै my, शाम के अयलै, कहलकै गे my हौ फलनमा जाइ छै चिलमा जाइ छै ससुरार, हमहूँ जेबौ ससुरार। कहलकै रे तोरा ससुरार नहीं छौ। कहलकै ससुरार रहौ नहीं रहौ लेकिन ससुरार जेबौ। कहने मूर्ख वाले में की गेलै ससुरार केनो रहै छै, बियाह होइ छै तब ससुरार होइ छै। कहलकै जेबौ तऽ जेबौ ससुरार। कहलकै नहीं रे। कहलकै हे आ छोड़लियौ सब काम, गैया भैंसिया बकरिया हुना चरौ तोरो धकरमा भैंसवा। कहलकै रुक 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 तब रुक, ये काम कर, तोरा ससुराल नहीं है तो भैया है ससुराल। कहलकै हाँ हाँ केकरो ससुराल लेकिन जेबौ। 10 टका बेचारा के दे दिलकै। कहलकै जो जो भाभी तोरो सब नहीं रहम छौ, वहीं छौ तोरे ससुरारी है, ओकरो ससुरारे हो, ले ले जो 10 टका। हाँ भतीजा कुछ ले लिया, कुछ ले लिया। कहलकै दे। अब जब संदेशा लेते तब गेलै बाजारों में, मिठाई वाला के पूछे कुछ छौ 10 टका द। कहलकै नहीं नहीं कुछ नहीं, भगो भगो। पागल कहाँ से आगा, कुछ खाली मांग रहा है। अब समूचा बाजार अलपुरा से नहीं मिलले, गेलै घोघा, गाड़ियो आबे वाला छै, गाड़ियों सीटी दे रहलो छै, कहै छै कुछ छौ तऽ नहि, कुछ छौ तऽ नहि, कुछ छौ तऽ नहि। भाग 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 करते करते अब बेचारा ने सोचा कुछ तो नहीं है मिला, जा रहे हैं धीरे धीरे, की कहते मायना, की कहते मायना। जा रहलो छै बिहारी में दूटा लड़का खेली रहलो छै। एकटा लड़का जे छलै करता उतरी पिन्हलो छौ, तो वएह लड़कवा जकरा नहीं छलै उतरी में पूछे छै ओकरा, है की छौ रे? कहलकै कुछ रे। तो मूर्खवा सुनी लेलकै, एलो ना मूर्खवा ने, कहै छै हाय भाईजी है की? अरे है कुछ खोजता खोजता परेशान छौ हम, अरे तोरा लगा कुछ छौ। हे भाईजी कृपा करो, हम ससुराल जाय छियै, कुछ ले जाय माय कहना छै हमरा जे छै दे दा भाईजी, हेला 10 टका ले ला, लेकिन दा कुछ। हौ छोड़बा छलै होशियार, हमर गरीब आदमी छिबे करो, my हमरो मरलो छै, अब उतरीत पिन्हने छियै हम अपनाय से, तऽ अभी तऽ धोती पिन्हने छियै, गमछा पिन्हने छियै, गमछा इतना टा फाड़ी लेबै फिर उतरी पिन्ह लेबै, 10 टकिया तऽ हो जेतै ने। पुरानो जमाना में 10 टकिया, अभी तो चाय मिले छै 10 टकिया में, तखनी 10 टकिया बहुत कीमत। छोड़वा होशियार कहलकै भाईजी तब लैये लेबहो। कहलकै हाँ भाईजी इमरजेंसी छै लैये लेबहो। कहलकै ले आ तब जा 10 टकिया पहिने दा तब देबहो। कहलकै हाँ लान 10 टकिया। देलकै 10 टकिया, दाइ से उतरी दैये देलकै। आ यहाँ अपनो उतरी बना के पिन्ह लेलकै, चलो गेलो। यहाँ से गेले है हावती फूली ले जा है, कुछ लेके जा रहल छियै, भतीजाके देबै, कुछ ले जा रहल छियै, भतीजाके देबै। माय कल्हे रहे जे पुरिये गेलै, चलो लैये लेलियै, चलो जा रहल छौं, जा रहल छौं, जा रहल छौं। जैते जैते ओकरो भतीजवा जे छै, ससुराल जब गेलै ने, भतीजवा जे छलै, भतीजा खेलै रहे रोडो पर गर्दा मिट्टी। पहिने सड़को पर गर्दे मिट्टी ने खेली रहलो रे। तो वहाँ कहै छै, रे भतीजा, रे भतीजा, यो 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 यो, तोरा लए कुछ आनने छियौ रे। देखै छै चाचा जी अयलै, चाचा जी अयलै, दौड़लो दौड़लो ते छोड़बा गुतरी पिन्हाइए देलकै। हाँ, आ छोड़बा जे उतरी पिन्हलकै, हमे मारलकै दरबट दरबट जे मारलकै, घरे घुसी गेलै। मम्मी, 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 की क्या बात है रे? चाचा जी आए हैं। आ छोड़बा के देखै छै उतरी, कहै छै, अरे ये क्या? कहलकै, चाचा देना छौ। कहलकै, चाचा देना छौ, चल चल, बोला बोला, कने छौ देखे। तो ओकरा माया कही देने रहे। की कहने रहे? लो ने, आ मास्टरो sama कही देने रहे। कहलकै, देखा, तो मूर्ख छै, तोरा ज्ञान नहि छौ। वहाँ सबटा पढ़लो लिखलो छै हमरा ससुरारीमे। तो जे छै, जे बात पूछो तऽ पहिने तो कहि दिहे हँ, आ फेर ओ पूछो तऽ कहिहे नहि, है ना? दो बात बता देलकै। तऽ वह अयलै ओकरो भाभी पूछै लए, है उतरी देखै छियौ कि भाय मरी गेलौ की? कहै छै हँ। केना कहले छै भैया ने? कहै छै हँ। कहलकै, झूठ नहि ने बोलै? कहै छै नहि। पक्की बात हो गेलै, नहीं, पक्की बात हो गेलै कि मरी। आब तक माथो कान पटकना शुरू, केना गे बेटी, केना गे दबा, तऽ तोरो मरी गेलो गे माय, है गे माय, है ना? अब तो सब घर भरी काना लगलै, रोवा लगलै। एक मूर्खवा ने सबका कनाय देलकै वहां। आब ये सोचै छै, धौ, की हो गेलै? हम एलियै, जलखै पानी देना चाहियो, देना चाहियो, नहि बिछावन देलकै, नहि कुछ, सबठो काना पीटा लगलै। तो ई की ससुरारी में रहबो, नहि मजा आबि रहल छौ ससुरारी में, चलो घरे। की ने बरे बस चली देलकै वहां। आ चली जब देलकै तऽ माय लगा अयलै, कहै छै, रे बेटा, तुरते आबि ले ससुराल। की बात होलो रे? कहलकै, होल तो कोन चीज, गेलियौ जैसे सबठो घर भरी काना पीटा लगलो। कहै छै, काना पीटा लगलो तऽ की भौजाइ मरी गेलो की रे? कहै छै, हो गए लो ना। बस बुढ़िया काना लगलै, हाय पुतहु हाय, अरे झूठ नहीं ने बोलै छै ना? कहै छै, नहीं गए। बस आब बुढ़िया हिना कानै छै, हिनकरो सब परिवार, हुनौ सब परिवार कानै छै। आ हिन्ना जे छै मास्टर सबक छुट्टी लेके जब अयलो छै तऽ हुन्ना देखै छै मोटर केना कानै छै। अरे बेटा, तोरो कनिया मरी गेलो रे बेटा। कहलकै, रुक रुक, कोइ मूर्खवार तऽ नहि भाँज लागि गेलो छौ? रुक रुक, देखै छियौ, देखै छियौ। बस धाँस ना उड़ेलकै यहाँ से मोटरसाइकिल। वहाँ गेलो छै, कहै छै, कहिना सब कानै पीटै छौ? ऐ कहलखो, तोरो भाइये एलो रहो। कहलखो, हमरो भैया मरी गेलै तब कानै छौ। कहलकै, दौड़ मूर्खो और फेर हम पड़ी गेलो है, मूर्खो और फेर हम पड़ी गेलो, मरलो जरलो कोइ नहि छै। चलो चलो, तोरो माइयो हमरो मरी जेतो कानता कानता, चलो चलो चलो, वहाँ देखाइ दियौ पुतहु। अब लधलकै कनियनी के पोता के अयलै। कहलकै, हाले पुतहु कैसे मरलो छै? मूर्खो और फेर हम पढ़लो रहेंगे। कहलकै, धौर, पढ़ेलियै नहिया छोड़बा के लिए होशियार होते। कहै छै, पढ़लो, बिना पढ़लो कहीं होशियार होइ छै गा? गलती न होलो तोरो कि नहीं? मना कहने का मतलब है ना, बच्चा को पढ़ाना चाहिए, है ना? अपना स्वार्थ में नहीं। एकरो जो नौकरी नहीं होते नी तो हमरो सेवा करते, मैं कपार सेवा करते। ओकर है नहीं पूरा लगले, तोरो सेवा की करथौ की? दीपक, पूरा जब नहीं लागले तो वो है तंगी छै, ओकरे बच्चा बुतरुक नहीं पूरे छै। आ तो के बक ए हमरा पुतहुआ नहि दै छै, गरम पानी नहि करि दै छै। गरम पानी के तऽ आब मान लियौ सिलेंडर में छेबे नहि करू गैस हैं, आ बढ़िया देखाइ छै गैस। कोन गैस में अपनो गैस देखाइ छै, कन्हन देतै, कन्हन देतै, कन्हन देतै। पुतहुआ कहै छै गैस नहि छौ, कहै छै गैस नहि छै, मारि देबो अभियो, हमरा गैस ढेरी छै, हमरा ताकत छै, पुरानो खैली पी लै छियै। कहलकै हौ गैस नहि, तब कोन गैस? मुक्का वाला, हैं, लात वाला, सबे जानै छियै। बुढ़िया बहिन हरमर छाओ, पुतहु हरमर छाओ, यही तो गड़बड़ी है। बाल बच्चे को पढ़ाइए लिखाइए, है ना, तब क्या होगा? बाल बच्चे बुद्धिजीवी होंगे, अच्छा पैसा कमाएंगे, तब घर परिवार अच्छे ढंग से चलाएंगे। ये मानवता है। जब घर परिवार अच्छा से चल जाए, तब जो है ईश्वर भक्ति तो जरूरी है, वो तो करेंगे। बोलिए प्रेम से। हमरो साधक सब भगत श्री छै आसाम की, बाबा कखनी छोड़ा कखनी, तो चलिए अब छोड़ देता हूँ, है ना। कल भंडारा है, आप लोग आएंगे और कल जो है प्रवचन बहुत कम समय के लिए होगा।